अउ लगभग 150 बछर ले हमर बीच रहइया गंगाराम ह अब हमन के बीच नइ रहिस। गंगाराम के बिदाई देत जम्मो गांव वाला मन के आंखी म आंसू झरे लगिस। आप मन ला बता दिन, गंगाराम कोनो इंसान नइ रहिस, ये रहिस 150 साल पुराना मंगत। देखव हमर डिजिटल रिपोर्टर टुमेश जायसवाल के रिपोर्ट। ए हये गंगाराम, छत्तीसगढ़ के सबले बुढ़वा गंगाराम। अब ये बुढ़वा गंगाराम दुनिया म नइ रहिस। गंगाराम आज अपन तीन पीढ़ी के साथी मन ला हमेशा बर छोड़ के चल दिस। आप मन ला बता दन के गंगाराम एक अइसे मंगरा रहिस, जेन ह 130 साल के रहिस। राजधानी रायपुर ले 80 किलोमीटर अउ बेमेतरा जिला ले 6 किलोमीटर दूर बावा मोहतरा गांव म रहिस। मोहतरा एक धार्मिक पौराणिक नगरी के रूप म जिला के भीतर अपन पहचान रखथे। गंगाराम ह कभी कोई ला नुकसान नइ पहुंचाइस, काबर के गंगाराम जेन तालाब म रहत रहिस, ओ तालाब के इस्तेमाल गांव के लोगन मन निस्तारी के रूप म करत रहिस। हाँ, एक बार जरूर गंगाराम एक महिला ऊपर हमला बोले रहिस, लेकिन बाद म ओला छोड़ दे रहिस। गंगाराम कभू-कभू तालाब के पार म आके बइठ जात रहिस। बारिश के दिन म वो ह गांव के गली अउ खेत तक पहुंच जात रहिस। कई घंव ले गांव वाला मन पकड़ के ओला तालाब म डालत रहिस। गांव वाला मन गंगाराम ल भगवान कस पूजत रहिस। ग्रामीण मन घलोक गंगाराम ल परेशान नइ करत रहिस। एक आत्मीय रिश्ता ए बेजुबान मंगरा ले गांव वाला मन के जुटे रहिस। मोहतरा वासी मन के सुख दुख के साथी गंगाराम रहिस, अउ ये साथी गंगाराम मंगलवार 7 जनवरी के हमेशा बर मोहतरा वासी मन ला छोड़ के चल दिस। गंगाराम के निधन के खबर पूरा गांव म आग के तरह फैल गए। ग्रामीण मन एकर सूचना वन विभाग ल दिस। मंगरा ल लेके जाए बर जब वन विभाग के टीम पहुंचिस, तव गांव वाला मन गंगाराम के अंतिम रास्ता रोक के खड़े हो गए। एक जंतु के मनखे ले प्रेम अउ दिल के रिश्ता देख के वन विभाग के टीम भाव विभोर हो गइस। वन विभाग के एसडीओ आर.के. सिन्हा ह बताइस के सुबह गांव वाला मन मंगरा गंगाराम के निधन के सूचना दिस अउ टीम ह मौका म पहुंचिस अउ ओकर पोस्टमार्टम करिस। गांव वाला मन के आग्रह म गंगाराम ल गांव म ही दफन कर दिए गइस। तव एह रहिस मंगरा गंगाराम के दिल ल छुए वाला कहानी। नइ रहिस गंगाराम, ये नाम कोनो इंसान के नो हरे, एक मगरमच्छ के हरे, जेन ह बेमेतरा जिला के ग्राम बावा मोहतरा में 150 साल पुराना कहूं ले आए रहिस हवय। ये मगरमच्छ ना तो कोनो ला नुकसान करिस, ना कुछु करिस। फेर कुछ साल पहिली इहां एक महिला ऊपर हमला कर दे रहिसे, तभो ले ये मगरमच्छ जेन हवय, वो ह गांव वाले मन के आस्था के प्रतीक घलो रहिस हवय। गांव वाले मन के चलते प्रशासन तको इहां घुटना टेक दिस अउ ओला तालाब ले नहीं निकाल पाइस। गांव के प्रत्यक्षदर्शी मन से बात करथन, जेन कभू-कभू आके वो मगरमच्छ ला देखे रहिस हवय। जी, आप बताओ कि आप कभू देखे रहे मगरमच्छ ला? मगरमच्छ ला नहीं देखे रहे, लेकिन हमन ह गंगाराम के नाम में बहुत सुने रहे। त आज ओखर मौत के खबर सुन के हमन आज बाबा मोहतरा आए हन। हमर साथ में कुछ अउ लोगन मन हवय, जेन ओखर बारे में बहुत सुने रहिस हवय, अउ एमन काफी दूर से भी आ हवय। जी, आप बताओ, गंगाराम के बारे में सुने रहे कभू? बहुत पहले सुने रहे। जी। तो आप देख सकथव, कइसे गंगाराम बर अतेक लोगन मन के मया अउ प्यार रहिस हवय, जेन ह बेमेतरा जिला में एक अलग पहचान बनाए रखे रहिस हवय। न्यूज़ 36 के लिए टुमेश कुमार जायसवाल, बेमेतरा। अब बेरा हे छोटकुन ब्रेक के। ब्रेक के बाद कहूं मत जाहा, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। आवा, आवा, आप मन ल लेके चलथन महासमुंद, जिहां ले एक ठी बड़का खबर आवत हे। महासमुंद के बलौदा चौकी के थाना प्रभारी समीर डुंगडुंग के केस रफा दफा करे सेती 5 लाख रुपया के डिमांड करत ऑडियो वायरल होए हे, जेकर ले थाना प्रभारी ला निलंबित कर दिया गया है। आवा सुनथन ए वायरल ऑडियो ला। न्यूज़ 36 ये ऑडियो के सत्यता के पुष्टि नहीं करे। अरे गोलू, फोन पे क्यों डरने की आवश्यकता नहीं है यार। हाँ, राम राम जी। राम राम। काहे डर रहे हो इतना? क्या करोगे सर, देख रहे हो कि नहीं? अच्छा ये बताओ, जब फोन पे मेरे से बात हुई थी, तुम्हारी हुई थी कि उसकी, दिनेश की? दिनेश का। हैं? इस जियो दिनेश का होता। वो तो तुम्हारा नाम ले रहा है। वो झूठ बोल रहा है जी, मैं भी शामिल हूँ इसमें, ऐसा बात नहीं है। हाँ, तो दिनेश का क्या रोल है? हाँ। हैं? दिनेश का क्या रोल है? दिनेश भी वही है। अच्छा, वो तो बोलता है कि मैं तुम्हारा मैनेजर हूँ करके, पूरा मेन तुम ही हो। वो झूठ बोल रहा है। क्या करना है बताओ? साहब, थोड़ा नाम नुमा कटवा दो ना साहब। नाम तो नहीं कटवा पाऊंगा, लेकिन निकाल लूंगा मामले से। हाँ? नाम तो नहीं काट पाऊंगा, लेकिन मामले से निकाल लूंगा, तकलीफ नहीं होगा तुमको। कैसे होगा वो? वो मेरा हेडेक है वो। हाँ, ठीक है जी, देखो ना, कर दो ना, जो भी होगा कर लेंगे। कितना करोगे ये बताओ? हैं? कितना करोगे ये बताओ? नहीं, नाम नहीं कटेगा तो कैसे फिर होगा, बताओ ना थोड़ा। अरे, उसके लिए मैं बैठा हूँ ना। मतलब ये MT50 bell हो जाएगा? बेल की जरूरत कुछ नहीं पड़ेगा। हाँ, ठीक है सर। बस जब तुम्हारे पास पुलिस जाएगी ना कभी कभी, तो 4-5 हजार रुपया दे के वापस भेज देना उसको, इतना करना बस। तो छत्तीसगढ़ का आएगा तो? हाँ। और उड़ीसा का? उड़ीसा का नहीं आएगी। हाँ, ठीक है जी। तो कितना करोगे? मतलब 1 लाख कर दूंगा सर। 1 में नहीं हो पाएगा जी, 5 तो मैं वही उसी समय, सुनो तो, सुनो ना, मेरा सुनो ना, सुनो, हाँ, मेरा, सुनो ना, सुनो ना, 5 तो मैं उसी समय ठुकरा दिया, उसी समय नहीं ले लेता, 5 चाहिए था तो। नहीं, वो तो गाड़ी को छोड़ दो बोल रहा था ना। साहब देखो, मेरा 13 लाख का तो माल चला गया, गाड़ी चला गया, ड्राइवर को निकालना है, सब करना है, मतलब देखो साहब, मेरे को भी थोड़ा। नहीं, नहीं, नहीं हो पाएगा उतना में। मैं भी उतना नहीं कमाया हूँ सर, मेरे पास भी ऐसा नहीं है कुछ। तुम बहुत कमा लिया हो इसके में। नहीं, नहीं, बेकार बात है सर। बहुत काम है। जो भी आपको बोल रहा है, बेकार बात है सर। तो कोई मतलब नहीं है, फिर मैं काहे के लिए परेशान हूँ? मैं इनाम नहीं लूंगा इसमें। देखो, दूसरा तो मैं तो देखो भैया, आप थोड़ा दया रखो हमारे से थोड़ा। भाई, ऐसा धंधा करने वाले से क्या दया? नहीं जी, मैं और नहीं करूंगा, ये भगवान कसम भैया। ये काम करूंगा कि नहीं, मेरा बच्चा है कसम। वो मेरे को मतलब नहीं है वो। मेरे को, मेरे भी करूंगा साहब। सुनो ना, मेरे मुद्दे की बात करो। नहीं, देखो थोड़ा, मेरे को भी देखो थोड़ा। फिर सरेंडर कर दो थोड़ा। हाँ? अरे, सरेंडर कर दो फिर। नहीं जी, आप थोड़ा करवा दो सर। पुलिस जानते हो ना कितनी सख्त है यहाँ की। सब तो आपके हाथ का है जी, सब आपका हाथ में हो जाएगा। देखो ना सर, कर दो। सुनो ना, मैं ये बोल रहा हूँ। हाँ। हाँ, जिंदगी रही तो बहुत कमा लोगे। नहीं, वो तो ठीक है। देखो सर, थोड़ा। है ना? उतना में नहीं हो पाएगा। देखो सर, मेरे को थोड़ा दया रखो सर, फिर नहीं, मिलेंगे। उतना में तो 1% का भी चांस नहीं है, ये मान के चलो। चलो फिर बात नहीं करूंगा, फिर इतना में बात करोगे तो नहीं कर पाऊंगा। ठीक है, 2 लाख कर दो सर, हो गया? हाँ, हाँ। सुनो तो सर, मैं बहुत लॉस हुआ हूँ, भगवान कसम, मेरे पास उतना पैसा भी नहीं है। वो तुम्हारी इतना पैसा लगे नहीं कि पूरा सब डूब जाएगा। वो तुम्हारी समस्या है भाई, नहीं हो पाएगा फिर, रहने दो। हाँ, ठीक है। हाँ। ये खबर के ज्यादा जानकारी बर चला जुड़थन हमर डिजिटल रिपोर्टर शहरयार खान जी ले, अउ जानथन के पूरा मामला का हे। अरे गोलू, फोन पे क्यों डरने की आवश्यकता नहीं है यार। हेलो, शहरयार खान जी। हेलो। जय जोहार। जय जोहार। शहरयार जी, ये जो खबर आवत हे महासमुंद के बलौदा चौकी ले, जो थाना प्रभारी के कथित जो ऑडियो टेप हे, तो ये पूरा मामला का हे? आप ला बताना चाहता हूँ कि ये पूरा मामला 30 नवंबर 2018 के है, जब गाड़ी में पांच लोगन जो है तो सवार होके आत रहिस हे, गाड़ी में नशीला कफ सिरप रहिस हे। तो वो समय ये थाना प्रभारी बलौदा चौकी के जो एएसआई है, एक कार्रवाई करिस और गाड़ी ला चेकिंग के दौरान रोके गे। अच्छा। ओमे जो है सर चेकिंग के दौरान मिले हे अउ 95 पेटी के कार्रवाई थाना प्रभारी है। गाड़ी में सवार लोगन के कहना है कि 120 पेटी गाड़ी में रिहिस हे। अच्छा। लेकिन ओकर बाद जो कार्रवाई के बाद जो रूपरेखा सामने आइस हे, ओमे 95 पेटी के जो है सो कार्रवाई दर्शाए गए हे। अच्छा, अच्छा। और ओकर बाद जो है सो व्यापारी से बातचीत और थाना प्रभारी के जो मांग रखे गए, वो सब तो ऑडियो में साफ सुने जा। तो ये जो दवाई पकड़ाए रहिस हे, प्रतिबंधित दवाई रहिस? हाँ, हाँ। ये दवाई जो है तो कफ सिरप रहिस हे और ये नशीला दवाई के वजह से एला प्रतिबंधित करे गए हे। तो एमा कै झी आरोपी पकड़ाए रहिन हे? एमे चार जन रहिस हे गाड़ी में। अउ एकर लिए जो रफा दफा करे के जो बात चलत रहिस हे, तो ये जो बात करत रहिस हे, तेहू ह आरोपी हवय? हेलो। हेलो। हाँ, जो बात करत रहिस हे थाना प्रभारी के संग मा, यहू ह आरोपी हे? आरोपी ये तो व्यापारी हे। अच्छा। व्यापारी अपन वो सामान को जब्ती करे के, ओकर अपन व्यापार के जो नुकसान होवत रहिस हे, ओकर देख करके वो थाना प्रभारी से बात करिस। अच्छा। थाना प्रभारी के जो 5 लाख रुपए के डिमांड रखे गए, जैसे ओकर बर जो है सो वो सक्षम अपना क्षमता जाहिर करते हे। वो जो है सो अब 2 लाख, 3 लाख ओकर से बार्गेनिंग करत रहिस हे। अच्छा। तो शहरयार जी, ये जो दवाई पकड़ाए रहिस हे, प्रतिबंधित दवाई, एकर अनुमानित कीमत कतका रहिस हे? एकर अनुमानित कीमत तो अभी खुलासा नहीं होए हे। लेकिन ये 120 पेटी हे दवाई। हाँ, हाँ, हाँ। लेकिन ओला 95 पेटी दर्शाए गए, 25 पेटी ओमे से गायब कर दे गए। अच्छा। तो एमे भी कहीं ना कहीं पुलिस के कार्रवाई हे, एक संदेहास्पद रूप से एकदम साफ जाहिर होवत हे। तो और ओकर बाद जो है सो जब वीडियो वायरल होइस, ऑडियो वायरल होइस, तो पुलिस अधीक्षक महासमुंद ले लाइन अटैच करत हे, ओला जो है सो निलंबित करे के आदेश जारी। तो शहरयार जी, ये जो थाना प्रभारी ला सस्पेंड करे गए हे, तो थाना प्रभारी के कोई प्रतिक्रिया मिले हे? ओकर का कहना हे पूरा मामला में? ओला अभी सामने नहीं, कोई भी पत्रकार लोग के सामने नहीं आवत हे वो। अच्छा। तो एकरे सेती ओकर से कोई बातचीत नहीं हो सकत हे। थाना के अउ कोई अधिकारी से कोई से बात होइस कि पूरा का मामला रहिस, कैसे होइस, तेकर बारे में कुछ? अभी बिना एसपी के आदेश के अधिकारी मन कोई भी बात कहे से पीछे हटत हे ओमन। शहरयार खान जी, मंदिर में चोरी होए के भी खबर आवत हेवय, तेला थोड़ा सा विस्तार से आप मन बतावा। आप ला बताना चाहता हूँ कि जो मंदिर है, ये मंदिर महासमुंद ले 15 किलोमीटर दूर अच्छा। NH 53 में स्थित है। ओकर नाम माँ चंडी सिद्ध शक्तिपीठ मंदिर है। अच्छा। तो शहरयार खान जी, वहाँ का का चोरी होए के संभावना मिले हे आप मन ला? वहाँ जो चोर मन आए रहिस हे, वो नकाब धारण करके आए रहिस हे। और एकरे सेती जो है, कैमरा, सीसीटीवी फुटेज में ओकर फोटो नहीं मिल पाए रहिस हे। मुख्य गेट के ताला तोड़ के, ओमन गर्भगृह के भी ताला तोड़ के अपन वारदात ला अंजाम दे रहिस हे। माँ चंडी का जो श्रृंगार जेवर रहिस हे, मुकुट रहिस हे, छत्र और दान पेटी का पार कर दे रहिस हे। अनुमानित कीमत कतेक रहिस जो चोरी होए हे सामान ते मन के? अनुमानित कीमत एकर 80 लाख रुपए के लगाया जात हे। अच्छा, अच्छा। 80 लाख। तो चोर मन के कोई सुराग मिले हे? अभी तक तो कोई सुराग नहीं मिले हे। तो एमा का कार्यवाही करत हे हाँ, संबंधित थाना प्रभारी के कहना है कि ओकर तलाश जारी है, जल्दी अंजाम सामने आही। जी, ठीक है शहरयार खान जी, अउ ज्यादा जानकारी बर फिर आप मन से जुड़बो। जय जोहार। जय जोहार। संगवारी हो, एक घाव ये जो वायरल ऑडियो है, तेला आप मन ला फेर सुनात हन। सुनव का कहत हे, एमा काकर काकर बीच में का का बातचीत होत हे। अउ एक चीज के ध्यान आप मन ला करवाना चाहबो कि ये जो ऑडियो है, एकर सत्यता के पुष्टि हमर चैनल ह नहीं करे। राम राम। काहे डर रहे हो इतना? क्या करोगे सर, देख रहे हो भी नहीं। अच्छा, ये बताओ, जो फोन पे मेरे से बात हुई थी, तुम्हारी हुई थी कि उसकी, दिनेश की? दिनेश का। हैं? दिनेश का हुआ था। वो तो तुम्हारा नाम ले रहे हैं। वो झूठ बोल रहा है जी, मैं भी शामिल हूँ इसमें, ऐसा बात नहीं है। हाँ, तो दिनेश का क्या रोल है? हाँ। हैं? दिनेश का क्या रोल है? दिनेश भी वही है। अच्छा, वो तो बोलता है कि मैं तुम्हारा मैनेजर हूँ करके, पूरा मेन तुम ही हो। वो झूठ बोल रहा है। क्या करना है, बताओ? साहब, थोड़ा नाम नुमा कटवा दो ना साहब। नाम तो नहीं कटवा पाऊंगा, लेकिन निकाल लूंगा मामले से। हाँ? नाम तो नहीं काट पाऊंगा, लेकिन मामले से निकाल लूंगा, तकलीफ नहीं होगा तुमको। कैसे होगा वो? वो मेरा हेडेक है। हाँ, ठीक है जी, देखो ना, कर दो ना, जो भी होगा कर लेंगे। कितना करोगे ये बताओ। हैं? कितना करोगे ये बताओ। नहीं, नाम नहीं कटेगा तो कैसे फिर होगा, बताओ ना थोड़ा। अरे मैं उसके लिए मैं बैठा हूँ ना। नहीं, मतलब ये एमपीसीटी बेल हो जाए क्या? बेल वेल की जरूरत कुछ नहीं पड़ेगा। हाँ, ठीक है सर। बस जब तुम्हारे पास पुलिस जाएगी ना कभी कभी, तो 4-5 हजार रुपया दे के उनको वापस भेज देना उसको, इतना करना बस। वो छत्तीसगढ़ का आएगा तो? हाँ। और उड़ीसा का? उड़ीसा का नहीं आएगी। हाँ, ठीक है जी। तो कितना करोगे? मतलब 1 लाख कर दूंगा सर। 1 में नहीं हो पाएगा जी, 5 तो मैं वही उसी समय, सुनो तो, सुनो ना, मेरा सुनो ना, सुनो, हाँ, मेरा, सुनो ना, सुनो ना, 5 तो मैं उसी समय ठुकरा दिया, उसी समय नहीं ले लेता, 5 चाहिए था तो। नहीं, वो तो गाड़ी को छोड़ दो बोल रहा था ना। साहब देखो, मेरा 13 लाख का तो माल चला गया, गाड़ी चला गया, ड्राइवर को निकालना है, सब करना है, मतलब देखो साहब, मेरे को भी थोड़ा। नहीं, नहीं, नहीं हो पाएगा उतना में। मैं भी उतना नहीं कमाया हूँ सर, मेरे पास भी ऐसा नहीं है कुछ। तुम बहुत कमा लिया हो इसके में। नहीं, नहीं, बेकार बात है सर। आपको बोल रहा है, बेकार बात है सर। तो कोई मतलब नहीं है, फिर मैं काहे के लिए परेशान हूँ? मैं इनाम नहीं लूंगा इसमें। देखो ना, मालिक को देखो भैया, आप थोड़ा दया रखो हमारे से थोड़ा। भाई, ऐसा धंधा करने वाले से क्या दया? नहीं जी, मैं और नहीं करूंगा, ये भगवान कसम भैया। ये काम करूंगा नहीं, मेरा बच्चा है कसम। वो मेरे को मतलब नहीं है वो। मेरे को, नहीं, नहीं करूंगा साहब। सुनो ना, मेरे मुद्दे की बात करो। नहीं जी, देखो थोड़ा, मेरे को भी देखो थोड़ा। फिर सरेंडर कर दो थोड़ा। हैं? अरे सरेंडर कर दो फिर। नहीं जी, आप थोड़ा करवा दो सर। पुलिस जानते हो ना कितनी सख्त है यहाँ की। सब तो आपके हाथ का है जी, सब आपका हाथ में हो जाएगा। देखो ना सर, कर दो। सुनो ना, मैं ये बोल रहा हूँ। हाँ। हाँ, जिंदगी रही तो बहुत कमा लोगे। नहीं, वो तो ठीक है। देखो सर, थोड़ा। है ना? उतना में नहीं हो पाएगा। देखो सर, मेरे को थोड़ा दया रखो सर, फिर नहीं, मिलेंगे। उतना में तो 1% का भी चांस नहीं है, ये मान के चलो। चलो फिर बात नहीं करूंगा, फिर इतना में बात करूंगा तो नहीं कर पाऊंगा। ठीक है, 2 लाख कर दो सर, हो गया? हाँ, हाँ। सुनो तो सर, मैं बहुत लॉस हुआ हूँ, भगवान कसम, मेरे पास उतना पैसा भी नहीं है। वो तुम्हारी इतना पैसा लगे नहीं कि आप पूरा सब डूब जाएगा। वो तुम्हारी समस्या है भाई, नहीं हो पाएगा फिर, रहने दो। हाँ, ठीक है जी। हाँ। ये वायरल ऑडियो जो आप मन ला सुनात रहेन, एकर वायरल होए के बाद थाना प्रभारी ला निलंबित कर दिया गया है। अउ जैसे अभी हमन बात करत रहेन हमर डिजिटल रिपोर्टर शहरयार खान जी ले, तो ओमन बतात रहिन हे कि ये जो थाना प्रभारी है, निलंबन के बाद ये ह सामने नहीं आए हे, अभी तक ओकर कति ले कोई प्रतिक्रिया नहीं मिले हे। तो आगे जौन भी कार्यवाही होही, ओकर बारे में आप मन ला अवगत करात रहिबो। अभी बेरा हे एक ठी छोटकन ब्रेक के, आप मन कहूँ जाहा झन, कार्यक्रम लगातार जारी रही। देखत रहो आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।